अस्सलाम वालेकुम दोस्तों उम्मीद तव्हां ठीक हूंदव ख़ुशि हूंदव। अॼु पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं गुज़िरियल ॾियारे तव्हांखे ख़बर आहे हिकिड़ो भेरो ॿीहर ज़िले कश्मीर जे अंदरि ऐं जेको कचो आहे उते वरी ॿीहर टिनि चाचड़नि खे मारियो वियो आहे। तव्हांखे ख़बर आहे त हिकु महीनो ई कोन पूरो गुज़रियो आहे, अॻु में 10 जेके आहिनि सो चाचड़ बिरादरी जा माण्हू क़तलु कया विया ऐं वॾी बेदर्दी सां क़तलु कया विया। हिकु घर जा जेको आहे सो चार फ़र्द जॾहिं लाशनि जी सूरत अचनि, जॾहिं खटोला खॼनि, उहो दर्दु उहे कैफ़ियतूं त उहो घर ई ॼाणींदो हूंदो। अॼु पाण ओवरऑल ॻाल्हि ॿोल कयूं था इहे सॼे सारे दर्दनि जूं जेके माना किसा ऐं कहाणियूं आहिनि ऐं जेके शयूं पाण ॾिसूं था पिया त हिन मंज़रनामे ते आख़िरकार पुलिस इन्हनि शयुनि खे रोकण में नाकाम छो आहे। छा इहो वाक़ई सचु आहे त पुलिस वटि एतिरो अफ़रादे क़ुवत चइजे, जेतिरा जेको आहे पुलिस अहलकार चइजनि, या एतिरियूं जेके सहूलियतूं आहिनि उन्हनि जी अणाहठ आहे, बख़्तरबंद गाॾियुनि जी अणाहठ आहे? आख़िरकार इन जे पुठियां किसो ऐं कहाणी कहिड़ी आहे? छो त जेकॾहिं पाण ॾिसूं त घोटकी ज़िलो हुजे, कश्मीर ज़िलो हुजे या शिकारपुर ज़िलो हुजे, हिननि सिर्फ़ु सिंधू दरिया ते क़ाइमु 3 ज़िलनि जे अंदरि जेको शयूं ॾिसूं था पिया त एतिरो असां सिर्फ़ु चाचड़ बिरादरी जे हवाले सां इहे शयूं सोशल मीडिया ते हलियूं त साईं जीअं हज़ारा क़बीले सां थिए थो पियो, ईअं ई जेको आहे सो माना हिते चाचड़नि खे बेदर्दी सां मारियो वञे थो। पर सूरत हाल इन खां बि अबतर आहे, छो त हिन वक़्त ताईं बलोचिस्तान जे अंदरि जेके तारीख़ी तौरु सवे सालनि खां रहनि था, कुझु ईरान जा आहिनि, कुझु ऑस्ट्रेलिया जा आहिनि, कुझु जेको आहे सो अफ़गानिस्तान जा आहिनि, उते माण्हू जेके आहिनि सो जेको हज़ारा क़बीलो आहे बुनियादी तौरु हिन वक़्त ताईं जे अंगनि अखरनि में उन बलोचिस्तान जे अंदरि 1000 जे लॻभॻि हज़ारे कम्यूनिटी सां वास्तो रखंदड़ जेके आहिनि सो उहे हज़ारे वारा मारिया विया आहिनि मुख़्तलिफ़ दहशतगर्दनि जे हथों। पर जॾहिं पाण सिंध जी ॻाल्हि कंदासीं ऐं दहशतगर्दी जी ॻाल्हि कंदासीं त 1000 खां त तमामु घणो जेको आहे सो हिन क़बीलाई जहिड़नि में माण्हू मरी चुका आहिनि, दाड़ेलनि जे हथां मरी चुका आहिनि। इहे अंग अखर जेकॾहिं गॾिबा ऐं ॻणिबा त उहे बिल्कुलु जेको आहे सो 10,000 15,000 बि माण्हू जेके आहिनि सो थी वेंदा। पर ओवरऑल जीअं मूं सवेरे ॻाल्हि ॿोल कई त जेके 3 चाचड़ मारिया विया, उन्हनि खां अॻु में 10 चाचड़ मारिया विया, अज़ालो कोई कोन थियो। पुलिस जेको आहे सो माठ रही, को गिरफ़्तारी अमल में न आई, न ई दाड़ेलनि जे ख़िलाफ़ु जेको ई पाण ॿुधूं था पिया ऑपरेशन थींदी उहा ऑपरेशन बि अमल में न आई। अचो त पाण पुलिस जो जाइज़ो वठूं त इन 3 ज़िलनि में पुलिस केतिरी रहे थी पई। जेकॾहिं पाण ॾिसूं था पिया त शिकारपुर जे अंदरि 37 थाणा मौजूदु आहिनि, यानी 37 थाणनि ते पुलिस नफ़री मौजूदु रहे थी, जंहिंमें जेको आहे सो शिकारपुर जे अंदरि 3000 पुलिस अहलकार आहिनि ऐं बख़्तरबंद गाॾियुनि जो तइदादु 8 आहे, जंहिंमें 3 गाॾियूं डबल चादरनि वारियूं यानी पकियूं चादरूं आहिनि, उन्हनि जे लाइ चयो वञे थो त उन मां गोली न टपंदी, ऐं जेके 5 आहिनि उहे सिंगल चादर वारियूं जेके आहिनि सो उहे गाॾियूं आहिनि, जंहिंखे APCs चओ, तव्हां बख़्तरबंद चओ, कुझु बि चओ। उनखां पोइ कश्मीर ज़िले जे अंदरि ॾिसूं था त थाणनि जो तइदादु 20 खां 23 ताईं ॿुधायो वञे थो, ऐं उते जेका नफ़री आहे, जेके पुलिस अहलकार आहिनि 2670 पुलिस अहलकार आहिनि, जंहिंमें जेको आहे सो उहे ऑफिसर बि शामिलु थी वञनि था। इन खां सवाइ पाण ॾिसूं था जीअं त थाणा मां ॿुधायो 20 खां 23 ताईं आहिनि, जॾहिं त टोटल APCs या बख़्तरबंद जेके आहिनि सो कश्मीर ज़िले जे अंदरि उहे 4 आहिनि। हाणे उनखां पोइ हलूं था घोटकी ज़िले तरफ़। घोटकी ज़िले में ॾिठो वञे त जेको थाणा आहिनि उन्हनि जो तइदादु 23 आहे, पुलिस अहलकारनि जो तइदादु 4300 आहे, यानी 4300 पुलिस अहलकार आहिनि। हाणे इहे जेके अंग अखर आहिनि 2020 जा आहिनि। थी सघे थो हिन में रदो बदल थियो हुजे, के रिटायर थिया हुजनि, उन जी जॻह ॿियनि वरिती हुजे, त हेतिरो तइदादु पुलिस अहलकारनि जो इहो आहे। बख़्तरबंद गाॾियूं 2 आहिनि, 2 APCs जेके आहिनि सो चेन आहिनि, यानी टोटल 4 गाॾियूं आहिनि। हाणे टोटल जेकॾहिं हिननि शयुनि खे पाण कंपाइल्ड कयूं था त 3000 शिकारपुर में पुलिस अहलकार, 2670 अहलकार ज़िले कश्मीर जे अंदरि, ऐं घोटकी जे अंदरि 4300 पुलिस अहलकार मुख़्तलिफ़ थाणनि ते ड्यूटियूं कनि था। टोटल पुलिसिंग जो तइदादु पाण वटि थींदो वञी 9970 पुलिस अहलकार हिन 3 ज़िलनि जे अंदरि कमु करे रहिया आहिनि, ऐं 16 बख़्तरबंद गाॾियूं या APCs इन 3 ज़िलनि जे अंदरि मौजूदु आहिनि। ऐं जॾहिं कचे वारे इलाइक़े जी पाण ॻाल्हि था कयूं पिया त उहो कचे वारो इलाइक़ो टोटल वञी थो बीहे पियो 170,000 जरे बि थिए थो पियो। हाणे 3 ज़िलनि जे अंदरि वारी जेका सूरत हाल ही, जेका अंग अखर हुया, उहे मूं तव्हांखे ॿुधाया त ओवरऑल हिते इहा सूरत हाल आहे। हाणे सोचण जो सुवालु इहो आहे त 9970 पुलिस अहलकार आहिनि। जेकॾहिं उन्हनि जी तव्हां पघारुनि खे काउंट कयो, हिकिड़े आम सिपाही खां वेंदे SHOs ताईं, ASI ताईं, नंढे जमादारनि ताईं, हे जेके हिननि जा मुख़्तलिफ़ नाला रंग ऐं रूप आहिनि, उन्हनि ताईं तव्हां 9970 माण्हुनि जी पघारुनि जो काथो कयो त छा इहो किरोड़नि में कोन थो पहुचे पियो वञे? छा इहे किरोड़नि जा पघारदार कोन्हनि के? तंहिंजे करे हे जेके किरोड़नि जूं पघारूं खाइनि था उहे डिलीवर छा था कनि? आख़िरकार
पके ते वञी सिर्फ़ु ग़रीब माण्हुनि खे तंग करिणो आहे। टोटली ईअं बि कोन्हे को। ॾोहारियुनि जे ख़िलाफ़ु या जेको ज़ुल्म कनि था उन्हनि जे ख़िलाफ़ बि पुलिस जो उहो किरदारु शानदार आहे, उन ते मां खेनि सलाम थो पेश कयां। पर हिन सॼे बड़धक जे अंदरि जेको चाचड़ कम्यूनिटी सां हज़ारा बिरादरी वारो जेको वर्ताव कयो थो वञे पियो, या ॿियनि जेके शरीफ़ माण्हू आहिनि, पुरअमन माण्हू आहिनि, दाड़ेलाई रूप अख़्तियार कराए कचे जे तरफ़ दाड़ेल खयूं था वञनि, छा भला 9,970 जेकॾहिं पाण ॻणियूं था पिया त तव्हांखे बिल्कुलु तव्हां बि सोशल मीडिया ऐं मीडिया इलेक्ट्रॉनिक हुजे या प्रिंट मीडिया हुजे, उन सां सिंधवासियुनि जो तमामु वेझाई जो तालुक़ु आहे त कश्मीर, घोटकी ऐं शिकारपुर ज़िलनि जे अंदरि मां नथो सम्झां कि 70 बि बदनाम ज़माना ॾोहारी हूंदा, 70 माण्हू बि के मशहूरु क़िस्म जा धाड़ियल कोन हूंदा। हलो बाबा, जेकॾहिं ॻणिजे 100 जेकॾहिं ॾोहारी बि पाण ॻणियूं, उहे आहिनि त कोन, मूंखे नज़र कोन था अचनि त 100 अहिड़ा आड़ी काप क़िस्म जा ॾोहारी हुजनि जिन माना 3 ज़िलनि खे तपायो हुजे ऐं हिन तर खे जेको आहे सो हिकिड़ो दोज़ख नगर बणायो हुजे। त 9,970 पुलिस एहलकार आख़िरकार कहिड़े कम ऐं धंधे सां लॻल आहिनि। मां हिन वक़्तु ही साॻी गुज़ारिश सिंध जे जेके माना पुलिस इंतिज़ामिया उन्हनि खे बि कयां थो, साॻे वक़्तु सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह साहिब जन खे बि कयां थो। पर जीअं त जॾहिं पाण ॾिठोसीं कचे जे अंदरि, ख़ासि तौर ते शिकारपुर ज़िले जे अंदरि 3 जेके पुलिस एहलकार मारिया विया, उनखां पोइ शेख रशीद साहिबु हिते आयो, हुन ऑफर कई त मां तव्हांखे फ़ौज ॾियण जे लाइ जेको आहे वफ़ाक़ी सरकार तयारु आहे, पर सिंध गवर्नमेंट कोन वरिती। रेंजर्स जेको आहे सो माना उहा जेकॾहिं हुकूमत इहे क़दम खणे त रेंजर्स अचण जे लाइ तयारु आहे। आख़िरकार ही ॾोहारी के मतिलबु जेकॾहिं तालिबान खे शिकस्त मिले सघे थी, अलक़ाइदा खे मिली सघे थी, ऐं जेको आहे सो उन सां गॾोगॾु ॿिनि दुनिया जी दहशतगर्द तंज़ीमुनि खे शिकस्त मिले सघे थी, त हिते छा आंगुरुनि ते ॻणण जेतिरा दाड़ियल नथा मारिया वञनि। मां साॻे वक़्तु गुज़ारिश कंदुसि सिंध असेंबली जे अंदरि या क़ौमी असेंबली जे अंदरि जेका मुख़ालिफ़ धुर आहे, उन्हनि खे गुज़ारिश कंदुसि त हीअ अंग अखर ॿुधाया वञनि, ख़ासि तौर ते सूबे सिंध जे अंदरि जेके असांजा मुख़ालिफ़ धुर में वेठल मेंबर आहिनि, उन्हनि खे खपे हीअ जेके मूं पूरी जी पूरी डेटा हिन 3 ज़िलनि जे अंदरि ॾिनी आहे त उन 3 ज़िलनि जे अंदरि हे कहिड़े क़िस्म जो क़तलाम हले थो पियो, जिते 9,970 पुलिस एहलकार मुक़ररु आहिनि, 16 APC ऐं जेके आहिनि सो बख़्तरबंद गाॾियूं आहिनि, पर उन बावजूदि बि हितां जो शरीफ़ माण्हू, पुरअमन माण्हू महफ़ूज़ न आहे। तंहिंजे करे मुख़ालिफ़ धुर जेका आहे उहे ई अंग अखर स्पीकर जे आॾो ऑन द फ्लोर सिंध असेंबली जे अंदरि ही खयां वञनि ऐं सिंध गवर्नमेंट खां जेका पाकिस्तान पीपल्स पार्टी जी आहे उन्हनि खां इहा डिमांड कई वञे त आख़िरकार उतर जे हिननि ज़िलनि कहिड़ो अहिड़ो ॾोह कयो आहे जनता ही सज़ाऊं, ही जज़ाऊं ही ख़तमु ई कोन थियूं थियनि, ऐं पुलिस जो जेको रोल आहे उहो इंतिहाई ऐं जेको आहे सो उहो क़ाबिल तारीफ़ कोन्हे को इन मामले में। बाक़ी ॿियनि मामलनि में पुलिस जो जेको शानदार किरदारु आहे उन ते पाण उन्हनि खे सलाम था पेश कयो। दोस्तो, हाणे मूंखे तव्हांखे जेकॾहिं ही मुंहिंजो वीडियो पसंदि आयो हुजे त ही शेयर कयो, उन सां गॾोगॾु मुंहिंजे पेज खे सब्सक्राइब कयो, ऐं जेकॾहिं तव्हांजी का राय हुजे हिन पेज खे बहितर बणाइण जे हवाले सां त उन ते बि ज़रूरु आगाह कयो त जीअं ही पेज तव्हांजे लाइ बहितर बणाए सघिजे। वॾी महिरबानी।